अॼु असांजे हिन गजाणी में या सेशन में अति चंद किताबनि जी महूरत कंदासीं जिनमें जिनजा मां नाला दोस्त थिया उहे अचनि महिरबानी करे स्टेज ते। पहिरियों आउं अर्ज़ु कंदुसि जनाब ज़ुल्फ़िकार ख़ालिक़ भुट्टो सिंध मां आया आहिनि। किताब जो उन्वान आहे अमरीकी यात्रा। उन खां पोइ आउं अर्ज़ु कंदुसि असांजे दोस्त साईं अली नवाज़ मेमण खे उन सदन किताब जो मौज़ू आहे सिंध सुकार सोचो। इहो सिंध हिकिड़े पासे सिंधीअ में आहे, हिकिड़े पासे अंग्रेज़ीअ में आहे। असांजे सना जा तमामु पुराणा मेंबर आहिनि, दोस्त रहिया आहिनि। तंहिंखां पोइ आउं अर्ज़ु कंदुसि कल्ह असांजो दोस्त लिखियोसीं सिंध जे कलनि जे बारे में ॻाल्हायूं। इश्तियाक अंसारी साहब सिंध मां आया आहिनि। किताब जो मौज़ू आहे वॉल्यूम सब वथाण। हाणे शइ ख़बर ई कोन पवंदो वथाण छा आहे। वथाण उहे जॻह उहे वॉल्यूम जेके जेके जिन जिन वथाणनि तां मां लंघियुसि गुज़रियुसि ईअं हा इहो लतीफ़ जे बहितर में आहे। इन खां पोइ हीअ असां हिन एड कयो आहे दोस्त तमामु प्यारो दोस्त असांजी घणो करे सना जी गजाणी में ईंदो रहियो आहे। तमामु प्रोग्रेसिव ऐं सिंध सां ऐं सिंधी माण्हुनि सां ऐं हर मज़लूम क़ौमनि सां हुनजी मोहबत रही आहे। संदो नालो आहे डॉक्टर मंसूर एजाज़। पंजाब सां आहे पर वो हमेशा आहिस्ता साली क़ुवत के खिलाफ ज़ोरदार अंदाज़ में ॻाल्हाईंदो आहे ऐं जेके लोकल ज़बानूं आहिनि उनजो एडवोकेट रहियो आहे। ऐं सदन कुझु किताब आहिनि इन्हनि हिकिड़ो नओं प्रोजेक्ट शुरू कयो आहे जंहिंमें सिंधी नसुर ऐं नज़्म खे पंजाबी में हिकिड़ो किताब आहे जो मौजू है मिक्स ग्रिड। नसीम मुदखर जो है किताब आज ट्रांसलेट किया है जो है अमर जलील जी कहानी जो अमर कहानी है। तो उन्होंने मंसूर साहब जॾहिं कहता है वो कहता बाबा साहब तव्हां सिंधी में ॻाल्हायो। He does not live in Sindh. He was not born in Sindh. कि तमाम मूंसां सिंधी में ॻाल्हायो मां तव्हां पंजाबी में ॻाल्हायो मतिलबु सम्झी वेंदासीं तो कचहरी सां ईअं थींदी आहे। तो हाणे असां टाइम तमामु थोरो आहे तो सुबुह ॿुधोसीं त भई मैनेजमेंट ऑफ टाइम त सब खां पहिरीं चंद चेरियूं था घणी वारियूं कोन था कयूं। ऐं सभ खां पहिरीं अर्ज़ु कंदुसि जनाब ज़ुल्फ़िकार ख़ालिक़ भुट्टो खे जंहिंजी किताब जो मौज़ू आहे अमरीकी यात्रा। उनसे अच्छा अज़ीज़ नारेजो साहब जॾहिं लॉन्च कंदा ही सफ़र नामो आहे हिकु क़िस्म जो तो हुन ते लतीफ़ जो हिकिड़ो बैत आहे। मोटी मांडाण जे वाहे कयाऊं वार विजूं वसरायूं चनी दुधार के झूम तंबोर में किन मजाया मगरब पार के चमकन चीन ते के लहन समरकंद सार के रमी वयूं रूम ते के काबुल के कधार के दहरी के दखन के गुरन मथे किरनार किन चुंबी जैसलमेर दा इना बेकामीर बकार किनी भिज भुजायो किनी भुज भिजायो
के झट मथे ठार किनी अची उम्र कोट ता वसाया वलहार साईं मसदाई करी मथे सिंधुकार दोस्त मिठा दिलदार आलम सब आबाद करे साईं नबी साईं साहब जी पहले थी किताब में मोड़ लगा वो 5 का 10 मिनट में असां जुल्फकार के इख्तियार की पहले किताब के बारे में करें अजीज नाज़रीन डॉक्टर एजाज शाह साईं ने मुझे याद करो वाजाए वतन के आमदे हित मयास गोर मुझे सुमरा कुछ पहाड़न पास दिज दागाने ले अजे मजा भरड़न वास मुयाई जियास जे बने मरमली लगे दोस्तों असांजी जीअं हिकिड़ो मुहूर्त ट्रेडिशनल इंडिया में कोन था करियूं छो तो टाइम जो आहे ॿिया कंस्टेंट्स आहिनि ते हिन खां पोइ असांजो बाक़ाइदा सेशन शुरू थियण वारो आहे जंहिंमें तकलीफ़ थींदियूं असां सिर्फ़ु हिकु फोटो अपॉर्चुनिटी साईं जुल्फकार हाले फोटो असांजो नौजवान लेखक आहे कॉलमिस्ट आहे ऐं एक्टिविस्ट आहे सिंध में ऐं जेके मसइला थियनि था उन्हनि में हिन जो तमामु वॾो किरदारु आहे सिंध डेमोक्रेटिक फोरम आहे उन्हनि जो सेक्रेटरी आहे उन्हनि जी तरफ़ां अहम मसइलनि ते सेमिनार कंदा रहिया आहिनि वो गुज़िरियल सनारी कन्वेंशन मुंहिंजे ख़्याल में उनजी पहिरीं कन्वेंशन हुई जो सनारी कन्वेंशन में शहीद थिया हुआ त हिते जॾहिं आया उन्हनि पंहिंजो सफ़रनामो लिखियो आहे अमेरिका में उन्हनि जा छा ॾिठो कीअं तजुर्बात रहिया ऐं सनार जे बारे में उन्हनि जा जेके तासुरात आहिनि सो असां उनखे तव्हां उन्हनि लाइ अप्लास अमेरिका यात्रा ये कदे ते सफरनामो मंजूर मोहब्बती मेड़े गोठ बदजे हेकड़ो मोहब्बती मेड़े गोठ बदजे हेकड़ो तिनी जे वेड़े पाणी ईंदो बादशाह इंतहाई रस्म नथो चवां तमामु दिलि जी गहराई सां थो चवां बेहद फ़राइतो आहियां साना जे दोस्तनि जो त मूंखे हिन साल बि कॉल कयो अथनि आयो आहियां सिंधी डायस्पोरा सां कचेरियूं कयूं आहिनि मुख़्तलिफ़ सेशन्स मुख़्तलिफ़ ॻाल्हियूं मुझे इंतहाई एज़ाज़ की गाल है तो जीअं स्टेज ते वेठो आहियां उन में डॉक्टर मंसूर एजाज भी मौजूद है तव्हां दोस्त तव्हांजे पंहिंजे प्रोफेशन्स में हिते तमामु बिज़ी था हुजो तंहिंजे करे थी सघे थो त तव्हां घणो वक़्तु न ॾींदा हुजो त पाकिस्तान में जेके सियासी डेवलपमेंट्स आहिनि या ख़ासि तौर ते मीडिया जो रोल आहे त उन में डॉक्टर मंसूर एजाज वाशिंगटन में वेही सिंध जे हक़नि जी ॻाल्हि सिंध जो जेको जाइज़ केस आहे उनखे जीअं प्रोजेक्ट थो करे उन लाइ जीअं बढ़े थो सिंध में दोस्त डॉक्टर मंसूर एजाज खे वाशिंगटन में सिंध जो सफ़ीर चवंदा आहिनि त मुंहिंजे लाइ एजाज़ जी ॻाल्हि सफ़रनामो ही तव्हांजे अॻियां आहे सफ़रनामो बेसिकली बहानो आहे ऐं सफ़रनामे में रोड रस्ता पार्क घटि आहिनि सफ़रनामो हिकिड़ो पॉलिटिकल अकाउंट आहे सिंधी डायस्पोरा जो गुज़ारिश कंदुसि त तव्हां सभु दोस्त पढ़ो हिन सफ़रनामे जे बहाने मूं बेसिकली ॿिनि टिनि शयुनि ते कोशिशि कई आहे त कमु थिए हिकिड़ो वेरी क्विकली हिकिड़ो त सिंधी डायस्पोरा जो में जेको सना जो अनप्रेसिडेंटेड कमु आहे उहो डॉक्यूमेंटेड न हो किथे साना जे वेबसाइट ते हो मुख़्तलिफ़ जायुनि ते हो पर उहो कंहिं किताब जी शक्ल में त साना छा आहे साना कीअं थी ऑपरेट करे साना जूं सिंध जे हवाले सां कमिटमेंट्स छा आहिनि इहो मुंहिंजी पहिरीं प्रायोरिटी आहे त उहो डॉक्यूमेंट उहो हिन में सॼो डॉक्यूमेंट कयो आहे ऐं लास्ट ईयर आउं छाकाणि स्पीकर हुअसि लास्ट ईयर कन्वेंशन जो टॉपिक हो सिंध जो पाणी केस त मुंहिंजो सब्जेक्ट आहे वाटर एंड एनवायरमेंट उते पेपर पेश थिया उहे तस्करा आहिनि मुख़्तलिफ़ माण्हुनि जा हिन में प्रोफाइल्स बि आहिनि सिंध में वही जेको डिप्लोमेटिक इनक्लेव सां असांजो इंटरेक्शन आहे उन में स्पेशली जेकी यूनाइटेड स्टेट्स ऑफ अमेरिका जो जेको मिशन आहे ऐं उनजी जेकी एम्बेसी आहे
उन रेफरेंस सां जेके मुलाक़ातूं आहिनि हिते असांजी इंटरनेशनल रिपब्लिकन इंस्टीट्यूट जे थिंक टैंक सां, नेशनल डेमोक्रेटिक इंस्टीट्यूट जे थिंक टैंक सां ऐं साना ऐं WSI जे रेफरेंस सां असांजी स्टेट डिपार्टमेंट में जेके मीटिंग्स आहिनि उहे हुन में डॉक्यूमेंट कयूं आहिनि ताकि उते ॿियनि दोस्तनि खे ख़बर पए त हितां जा दोस्त असांजा कीअं था कमु कनि ऐं प्लस हितां जे दोस्तनि खे ख़बर पए त उते सिंधी डायस्पोरा खे कीअं थो ॾिठो वञे। हिन में काफ़ी शयुनि ते असीं उते छाकाणि त ॾींहुं राति कमु था कयूं फील्ड में परसेप्शन्स जीअं सुबुह जो ॾाढी वज़र साहब जी ॾाढी ज़बरदस्त प्रेज़ेंटेशन हुई जंहिं महिल ॿुधायो त फैक्ट्स ऐं परसेप्शन्स जॾहिं मिक्स था थियनि तॾहिं केॾियूं पेचीदगियूं पिया था थियनि त उते बि परसेप्शन्स आहिनि सिंधी डायस्पोरा लाइ कुझु ऐं या हिते सिंधी डायस्पोरा में कुझु परसेप्शन्स आहिनि जिन मां कुझु ठीकु आहिनि कुझु आउं सम्झां थो त टोटल ग़लति आहिनि इहो वरी बहस कंहिं ॿिए वक़्त जो आहे। उहे परसेप्शन्स कीअं फैक्ट्स जी बुनियाद ते ठीकु थियनि उहो बि हिन किताब में मूं लिखियो आहे ऐं उन में जेको मुंहिंजो बेस आहे परसेप्शन्स ते डिस्कशन जो इहो आहे त हाणे उहो दौरु ख़तमु थी वियो त वाशिंगटन में वेठल को माण्हू सम्झे त मुंहिंजो इंफॉर्मेशन बेस वधीक रिच आहे सिंध में वेठल माण्हू आहे। हीअ जेकी टेक्नोलॉजी जी एडवांसमेंट आहे उन में आई टेल यू ऑनेस्टली त जेको माण्हू थुल में वेठो आहे जेको माण्हू कड़े कवर में वेठो आहे जेको माण्हू बदी में वेठो आहे उन हिन इंटरनेट ईमेल ऐं गूगल रेवोल्यूशन जे करे हाणे उन खे बि सॼी दुनिया में जेको जियो पॉलिटिकल ऐं इकनॉमिक तब्दीलियूं आहिनि उहे छा पियूं थियनि जेतिरियूं असांजे डेलिस में वेठल जेकर कंहिं दोस्त खे ख़बर आहे त आउं सम्झां थो त जिन माण्हुनि जी इन सब्जेक्ट में इंट्रस्ट आहे या जिन जो इहो प्रोफेशन आहे उन्हनि खे पाण इन्हनि शयुनि जी एतिरी ख़बर आहे तंहिंजे करे इहो परसेप्शन में तब्दील थियणु घुरिजे त सिंध इलाही शयूं नथी सम्झे ज़रूरु कुझु शयूं न सम्झंदी हूंदी जेके हितां जा दोस्त वधीक सम्झंदा हूंदा ऐं कुझु शयूं सिंध अवां खां इलाही अॻु भरियूं थी सम्झे जेके हिते जा दोस्त नथा सम्झनि मे बी 20-30 साल न आया आहिनि